तू दिन से फोन तहर लागत नइखे। अरे का बताई नया नंबर से कॉल कैलू कैसे? अरे अपना सखी के मोबाइल से कॉल करनी है। बोला ना का तू दिन से फोन तहर लागत नइखे। प्रॉब्लम बा नया नंबर से कॉल कैलू कैसे? अरे का बताई अपना रहब हम मिले आवतनी। दुआरा पर भाई लेके बैठल बा गड़ासी। जानी आई हजान ना तो बोटी काटी जान है सोना लगा तो हमार कहतिया माई नतियो के भेज दे हम समसा। जान भाई बुका onlinebhojpuri.com घटना कैसे घटी गइल का जाने कहतले आदि एगो दोसर मोबाइल। अरे छोड़ा का लफड़ा बढ़ल बा हे बेबी का अचके में ऐसन घटना कैसे घटी गइल का कहीं कहतले आदि एगो दोसर मोबाइल। अरे छत पे बात करत में भैया सुन लिहला। छत पे बात करत में भैया सुन लिहला। तुम बलिया टप से हथवा में से छीन लिहला। तुम बलिया टप से हथवा में से छीन लिहला। देवे खातिर रखले रही प्यार के निशानी। दुआरा पर भाई लेके बैठल बा गड़ासी। जानी आई हजान ना तो बोटी काटी जान है सोना लगा तो हमार कहतिया माई नतियो के भेज दे हम समसा। onlinebhojpuri.com सच्चा आशिक है होला प्यार खाती जे मरी। का कहीं आहवतानी हमहू देख ले हब के का करी। अरे हम का जानत हम ऐसे हो जाए समझे सच्चा आशिक है होला प्यार खाती जे मरी। आहवतानी हमहू डर नहीं खा के का करी। अरे टेंशन ना लो रंजित खिड़की से फान आइब हो। अरे टेंशन ना लो राजा खिड़की से फान आइब हो। पूछ दिल क्या बात बा मिले के भी टाइम बताइब हो। पूछ दिल क्या बात बा मिले के भी टाइम बताइब हो। बुझला साथे गौतम मुकेश के ले आवतानी। दुआरा पर भाई लेके बैठल बा गड़ासी। जानी आई हजान ना तो बोटी काटी जान है
भोजपुरी।